मोर नाम रंजित उरांग लागे। फिर से जोहार, मोर नाम रंजित उरांग लागे। मोर यूट्यूब में रंजित उरांग बोल के है, मोके सपोर्ट करो बोल के आशा करे। नाम श्रीमती दीपिका उरांग। और एडिया हाय, नाम मोर नाम श्रीमती गायक के আছে মনে হয় গায়ক বিপুল মিন আছে, আমরা পুরা নাচবই, বঢ়িয়া লাগি। মুই আহি মানে পাথার মাঝে আর মুই আহি টিমন মে আর जुगतुली बरबाम राजगढ़ मतलब ये टाउन धरे और यहाँ मतलब कुरुक उरांग मतलब प्रोग्राम पातले तो वहाँ हानि के मतलब कालके आसन लगे तो आज के मतलब जाबो। आज के मतलब दुधिया पाते रहते कालके पार हो गलो। कालके मतलब दिने और हे और स्टूडेंट गिलाके सार आसे रहो, सार प्रिंसिपाल डिब्रुगढ़ आसे ओरकम किबा একটা মানে আলোচনা করলে আর পড়াশুনা কে मतलब हे और ওটাই। আর আজকে मतलब গায়িকা আসবে আহে বলে তো আর ভালে লাগবে কিবা। তো আমি পাথার্স में मतलब वीडियोटा स्टार्ट करी और हाय हेलो जोहार and welcome back to my YouTube channel secure Adivasi blog में। तो मन के स्वागत है। तो गाइस जाइए और ভাল से देखा कोशिश करबो और उड़ांग चकर गिला को देखाबो और जाइए बहुते ভাল লাগে। बहुत दिन पीछे मतलब যাত্রা आरंभ उड़ांग के मतलब आज के मतलब जाबा रहे हैं और ভাল লাগে। तो गाइस तो वीडियो देखे থাক बहुते ভাল লাগে। उड़ांग समाज के की करला और की पूजा सूजा और तुम देखा कोशिश करबो और ये और वीडियो स्टार्ट करबो। तो गाइस मैं आही मोर दीदी घर में और बेसी घर देख पार यहाँ से मतलब এখন ওলাব जाकले जुगतिली बरबाम और जाके तनी मन के देखा कोशिश कर। तनी मन वीडियो देखे था बहुते ভাল লাগে और बहुते मजा लगे और ठीक है। तो वीडियो बनी रहा बहुते ভাল লাগে। और के जल्दी सब्सक्राइब नहीं कर मोर चैनल तो like comment and subscribe कर दे और जिते मन तो वीडियो डाले तनी मन नोटिफिकेशन पाई जाबे ठीक है। ये पहुंच गेले यहाँ जगहटा में और मोर दीदी सब रहे ना मिला। हाय जोहार, मोर नाम श्रीमती दीपिका उरांग। और एडिया हाय, नाम मोर नाम श्रीमती और ये छाता लेके धूप में काला हो जाए बोल के। जोहार नमस्कार, मोर नाम श्रीमती जेनी एक्का। तो कल पीछे तनी मन देखाबो गायक के আছে মনে হয় গায়ক বিপুল মিন আছে, আমরা পুরা নাচবই, বঢ়িয়া লাগি। মুহট না জানলে তো সোয়ালি নাম তনি पीछे बोल देबो কিন্তু এখন मतलब এখন ঘুরে I হলো চকড়ি লাগে দেখি বুতে ভাল লাগে উরাং জাতি। तो गाइस देखे पर आगोदी इतना মানুষ देख बोले आंदोलन করে है মানে ওনা সংস্কৃতি মানে লেরি করে আছে রাস্তা রাস্তা। তো দেখা গেছে কোনি মানুষ লাগে এतना মানুষ দেখ পাবি 300-400 মানুষ মানে বেশি হতে পারে কিন্তু আমি হিসাব নাই করি আর মানুষ লাগে দেখাই দেখো। ये दादा पालिका हमने का खाद्य परब जैसा माहौल भाई बहन दादा बहन सबका यहाँ है, वो सब रास्ता में खड़ा वाला है तो सबका के हमने जैसा सब रास्ता में है उस सब का सब। तो गाइस ये मंदिर बनाले है देख पर थान और ये थानटा में सबाई पूजा करिया है और हे और तो यहाँ देख पर I love Salna लिखल है और यहाँ देख सबाई फोटो उठिया है जितना में देख पर सांगो गोराम भोजी सोजी जितना सब मतलब फोटो उठिया है और हे और यहाँ देख पड़ी और पीछू दिए मानुष। जय धर्म जय जोहार, मैं रंजित उरांग और आज अच्छा लगले मोर सामने आइए पाली और ये सरल होता है हमने के लिए। हां पीछू दिए है देख पड़ी देखे पारबा। तो ये ब्लॉगर के सपोर्ट करबा, एक नंबर चैनल है के और ये बहुत दूर आगे बढ़ जाएगा। मुके कैसा है मोर केचप देख लेवा। हां उरांग ड्रेस ने इटा हमने के उरांग के ड्रेस ठीक है। कैसा हो एकदम ভাল লাগছে देख के मन मसा। देख छोकरा गिले आजकल जे धोती सोती नहीं पिनला देख हलो दादा देख धोती सोती पिन के हानि के उरांग समाज के मतलब समाज के बचा के और आग बढ़ा के दादा पिनले है बहुते ভাল লাগলে। बहुत धन्यवाद दादा के मिल ভাল লাগলে, बहुत बहुत अच्छा है। हां दे यार, हां ठीक है दे यार। गाड़ी लेके आसले है, एटा लागे गाड़ी एटा लागे मोर गाड़ी। और के आसले घर के मैं ढेर लोग एक पलटन लेके आला दादा के मतलब गर्लफ्रेंड साथ में है ना एक ने हुदी और ये भी मजा मजा गान भी बोले लागे गायक भी एक लागे छोट माने मोर गाना आज একটা গানা এটি করো बनाई के আলো সারুল আছে তো ওটা মই ইউটিউবে না শর্ট ভিডিও একটা बनाए रहो আর জাস্ট থোড়া তা শুনে পারবে, কপিরাইট भी নাই লাগি বারো, জাস্ট থোড়া তা শুনে পারবা যে হয়। মই তো দাদা মানে मतलब वीडियो भी बनाए लागे मतलब गान सान भी बोलला तो दादा के तोनी मन सपोर्ट करबी। रंजीत उरांग कितना है? रंजीत उरांग ही मोर नाम ता है, रंजीत उरांग बोल के है। रंजीत उरांग এটা থোড়া তা শুনে পারবে। মই वाली। गाना बनाए रहो। चलो तो गाइस यार रंजित तुरा जोनटा गान बनाले शॉर्ट वीडियो और मोर लिंकटा डिस्क्रिप्शन में लगाई देम, तो मतलब सपोर्ट करबे दादा के। जोनटा नाम है जोहार, मोर नाम रंजित उरांग लगे, मोर यूट्यूब में रंजित उरांग बोल के है, मोके सपोर्ट करो बोल के आशा करे, ठीक है। तो मोर चैनल के लिंक भी पाई जाई नीचे लगाई दे, মই डिस्क्रिप्शन में लगाई দিব लिंकटा, तो निमन देखবে सपोर्ट करबे दादा के, बहुते ভাল ভাল গান बनाला। और যদি তুমি सपोर्ट करबे तो आरो मतलब आगे बढ़े के और ভাল ভাল गान बनाबे, तो निमन के मतलब आदिवासी के जन डाउन होया और उठा कोशिश करे। और 10 रुपया 10 रुपया 10 रुपया मिल गया, महात्मा गांधी आ नोट 10 रुपया। तो जुगतुली बरबाम, जुगतुली बरबाम এই মন্দিরটার নামটা? মন্দিরের নাম হনুমান মন্দির। হনুমান মন্দির নে? দাদার নামটা বল। মোর নামটা শিবম তেলি। শিবম তেলি নে? আর মন্দিরটা তো নিয়ে দেখা কোशिশ করি আর লগরগিলা সবকে। আরে হনে হেৰি ভাগনা একটা আছে, মোৰ ডাঙৰে হ্যাঁ মানে আৰু কি নাটা গোটা ভাগনা, নামটা বল। হাই, মোৰ নাম অমন ওৰাং লাগিলে। আৰু সব খবৰ কাটি ভালে আছে? সব খবৰ ভালে। আর মন্দিরটা অলপ দেখা কোशिশ করব নে। তো দেখ পারি গাইস হনুমান মন্দির কে নজারা দেখ পারি। আর এই দিশে রাস্তাটা এই দিশে मतलब गेट। तो गाइस यहाँ देख पारी सब उड़ांग गामছা গিলা देख पारबी। और एकटा के दाम गेला प्राइस होले 100 टाका और पूरा अवेलेबल है यहाँ देख पारी गामছা। अगर उड़ांग गामছা पीछे उड़ांग नाच चालू देख पारबी, मजा से नाची आ सुनाई माने राउंड होके के नाची बहुत ভাল লাগে। तो गाइस देख पारबी यहाँ खाना खाकले एक एक लाइन फील्ड के भीतरे मतलब लाइन लाइन बसे गेला देख पारबी। और এরকম कैंटीन बनालो जगह নাই খোলা তো, কিন্তু इतना মানুষ কমে 6000 মান মানুষ দেখ পারবি। আর এরকম খানা খাকলে বসলে হ্যাঁ। আর এই খানা আলা খানা দেয়, আর ওই দিয়ে দেখ পাই খানা দেয়া है, আর ওই দিয়ে পানি আলা পানি দেয়া দেখ পারবি। এই আর खाना खा। तो गाइस हानि फाइनली हानि खिचड़ी आई गेले और हानि बसिल खाकले बहुत भूख लगते रहो। और दादा के हुलबो कितना जन के खाना दिले मुठते भात कितना जन के दिले এখন 100 जन के मान 100 हां একটা লাইনে হিসাব করতে একটা লাইন মে তো 17টা মান বসি है বেশি নাই 17টা মান 100 হই গেল ভাবছি 100 ধরলে। तो गाइस এখন हाने खाना खाया है देख पाबी, सबाই হাসে হাসে मतलब खाना खाया है। और देख पाबी और टेस्ट तो गाइस नेक्स्ट लेवल टेस्ट खिचड़ी के बहुत अच्छा। और खाई तो गाइस এটা লাগে দেখ পারবি নাচে আর উড়াং নাচ লাগে আর কোন দেখ পারি নাচি আছে। Thank you.